जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन मोर नया व्लॉग में आप मन सबो के स्वागत हेवे संगवारी हो। तो वीडियो अगर पसंद आही तो देखू, नहीं आही तभो ल देखू यार, सपोर्ट बनाए रहो भाई के। 1K subscriber complete होने वाला है भाई के, और मया दुलार बनाए रहो। तो वीडियो जावत हन अब बस्तर, तो बस्तर बर निकलने वाला है, लड़का तैयार होवत हे। कैसे लगत बताओ हमन ला कमेंट में। और ये हमार मन के बस्तर, बस्तर जाके बस्तर, बस्तर जाए के बस्तर। संगवारी हो, मिलथन हमन हा बस्तर जाए के टाइम, गाड़ी में बैठबो तब तक। अउ आए दो तीन झन। एला बहुत मजा आथे। बेचारा मन। मजबूरी के नाम हो गए गांधी बाबा। ये भाई, अरे राहुल भैया। ये दोनों भाई तगड़ा है। कैसे लगत राहुल भैया आप मन ला? एक नंबर। कैसे लगत इतना भीड़ में? वो बोले बस के। यार, कैमरा के सामने आके भाई का थोड़ा ये हो गया, टेंशन नहीं। अच्छा बोले चले लगी पब्लिक है। यार मत यार। बहुत ज्यादा गर्मा था, दिन के बाद बताइस भाई अपन। ये भाई दीपक। क्या बोलना चाहते हो? कुछ बोलेगा? ना। खेलेगा फ्री फायर? खेल ही रहा हूँ। अरे एक मिनट। ये जो एकर मन की बस्तरिया वाला। भाई उतरे के बाद देखा हूँ ये सब। ये भाई अरे। कैसे लगा भाई तो? तो गर्मी नहीं लागत है? नहीं लागत। गर्मी तो नहीं लागत भाई ना। इंसान उतरे के बाद गाड़ी से, और ये बहुत ज्यादा गर्मी लागत है। मतलब नूब गति प्राप्त हो ये दोनों झन ला। हाँ। बस रोक ले। तो संगवारी हो, बहुत देर के बाद हमन पहुँचे हैं कोंडागांव, और बहुत ज़्यादा खूबसूरती है यार बस्तर में, तबे बस्तर ला खूबसूरती के नज़ारा कहे जाथे। और संस्थान हमन ह मंदिर है सामने, और ये हमारा दीपक भाई घलो है, एला भी शामिल कर लेता हूँ मैं अपन ब्लॉग में, काबर गारी दी हम। यहाँ मंदिर है भाई, कौन सा मंदिर है? यहाँ जय तेली सत्ता और जय तो संगवारी हो, फोटो वगैरह खिंचवाए के बाद हमन निकलथन यहाँ से अब दंतेश्वरी माता मंदिर में। तब तक से वीडियो ला देखत रहो, बनाए रहो, लाइक शेयर सब्सक्राइब दबाए करो भाई। अरे हो, हमन आ गए हैं चित्रकोट जलप्रपात। ये पीछे देख सकते हो आप मन, सब भाई मन हेवे और भैया मन सब फोटो शूट करत हेवे सब जन के। और मजा आ गया यार, मौसम भले गर्म है लेकिन ठंडा मौसम इससे नहीं। ये हमारा दीपक भैया है। अरे राम राम भाई मन। राम राम भाई मन ला। ओती मजा आत ना, ओती देख के ठंडा लागत ना थोड़ा सा। ठंडा नहीं लागत, गर्म पड़ता है। एती हमन बस्तरहीन दीदी मन हा फोटो खिंचवावत हेवे, हमार ग्रुप के हरे मन हा। तो फोटो शूट होवत हे इंखर मन के साथ बहुत ज़्यादा, और रिएक्शन वीडियो भी बनाए लगी लगथे। फिलहाल तो मोला ब्लॉग कंप्लीट करे लगी। संगवारी हो, जलप्रपात दिख गए, धीरे धीरे सब दिखी। संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। भारत देश के ये खासियत है कि जहाँ मुतना मना है कही, वहाँ मुतही, और जहाँ सेल्फी मना है लिख के लिखाय है, नो सेल्फी जोन, पूरा पब्लिक सेल्फी लेवत है। मैं भी लेवत हूँ यार, मैं खुद लेत हूँ सेल्फी और व्लॉग बनात हूँ। अच्छा। तो भाई, हमर छत्तीसगढ़ अउ भारत देश के यही खूबी है कि जहाँ मना करे जाथे, वहाँ वो काम ला हर चीज करे जाथे। तो वीडियो में बने रहो, इसने जगह देखे बर मोला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तब तक के जय श्री राम।